हाँ बोला हमर बुलबुलिया। हमरा पर भरोसा काहे नहीं थे? अरे कौन बोलक रे? हमरा के तो तोहरे पर पूरा भरोसा बा बुलबुलिया। अच्छा तू बोला का बोलत बारू? सोनुआ के माई मोटकी। अरे तू हमर माई के मोटकी काहे कहत बारे रे? उ तोहर सास नु लागी रे। ओकरा के पसंद बाटे पेप्सी। हाँ त का भइल? पेप्सी तो सभे के पसंद बाटे। अगली बेर जब हमर घरवा आए रहलू त भैंसिया के दूधवा देले रहनी गार के त कहलू कि हमरा पेप्सी चाहिए पेप्सी। पेप्सी के ढक्कन बा गोल गोल। सोनू हमरा से प्यारी बातें बोल बोल। हाँ हो बुलबुलिया, हम तो तोहरे से प्यारी बात बोलम, ना कि उ सोनम गुप्तवा से जोन बेवफा निकलल। सोनू हमरा पर भरोसा काहे नहीं थे? कितना बार बोली रे? हमरा के तो तोहरे पर भरोसा बा। सोनुआ के बापू गंजा, ओकरा के पसंद बा जलेबी। अरे माना तनी कि हमर बाबूजी गंजा बारन तो ते हमर बाबूजी के बीच में का लिया होत रे? सोनुआ के भैया लंबू। अरे हमर भैया का लाम भरले बारन, एही न थोड़ी रोज रोज उनकरा के भैंसिया के दूधवा के गार गार के पियले बन स, तब नु आज इतना लाम बारन। सोनू हमरा से प्यारी बातें बोल बोल। भाई लोग अगर वीडियो तारे के पसंद आई तो सबसे पहले हमारे फनी टीम के सब्सक्राइब करो, लाइक करो और अपन दोस्त लोग के भी भेज दो ताकि तार दोस्त लोग भी देख ली।